जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। कैसे हव आप मन हा? आशा करत हव आप जम्मो झन मन हा स्वस्थ हो, मस्त हो अउ रोग मुक्त हो। संगवारी हो, तो आज एदे सुबह सुबह मैं हा उठ के अभी अविरल ला उठाहूँ अउ ओखर ले पहले लेकिन ओखर बर बना देथव मैं हा चीला, काबर कि वो हा जाही स्कूल। चीला के घोल हा एदे बन गे हवय। उठाए बर। ए बेटा, उठ जा। अविरल, उठ जा, उठ जा, स्कूल जाना है, स्कूल जाना है भैया को। बनाए हव चीला अउ नींबू पानी, तो ओला दे देथव मैं अभी। यार स्कूल जाए बर, अउ मैं हा लेगत हव प्रेस के कुछ कपड़ा, जेन अभी पहिने ते मन धुल गे हे, तो ओला मैं हा प्रेस में दे दूँ। स्कूल के गेट बंद होवत रहिस, अविरल भाग के गिस हे। हो गे रहिस हमन ला स्कूल पहुँचे में, बने हे कि गेट जस्ट बंद होवत रहिस हे अउ हमन हा पहुँच गे रहेन। अब मैं छिले रहेंव, मम्मी ला पापा ला दे हूँ पपीता, अउ अपनो बर ला के मैं बैठे हूँ, खात हूँ, भूख लागत हे। अउ संगवारी हो, ये बताओ, कोन कोन हा पानी अउ बिस्कुट खात हो? मोला मस्त लागथे। पपीता खाए बर मैं पानी बिस्कुट घलो खाहूँ, काबर कि भूख ज़्यादा लागत हे। तो अभी का हे, नाश्ता वास्ता बनाथे, तेलहा चीज तो खवावे नहीं, तो सीधा आज भात बने हे बे। तो मम्मी कहिथे, "फल वल खा ले, कुछ भी अइसने हल्का फुल्का।" तो महूँ खात हूँ अइसने हल्का फुल्का। अविरल ला छोड़े के बाद हमन सीधा मम्मी यहाँ आए हैं, काबर कि जाना है बाजार। शादी में तारी से। हाँ। डिस्कशन करत हे, तैयारी चलते छे। एहे लगी तो बुआ ममता। जाबो हमन हा बाजार, थोड़ा से काम रहिस हे। ये हरे वेडिंग लहंगा, अच्छे से नहीं दिखा पायो, जब पहिनही दुल्हन हा तब देखहू। ओला देना है पॉलिश में, कुछ ब्लाउज व्लाउज के भी काम है और थोड़ा बहुत खरीदारी भी करना है। तो आज मैं अउ ये बस जात हन बाजार, काबर कि हमर दोनों झन के ही काम है, फिर एक आध दिन अविरल ला लेके भी जाना है। और जैसे जैसे अब लकठावत जाथे बिहाव हा, त कामो हा घलो बढ़त जाथे, फिर घाम के देखे कोनो में निकले के मन नहीं लागे। तो अब निकलथन, मैं तो हो गए हूँ तैयार, आपो मन हो गए हो का? हाँ। चलो चलो फिर मिलथन। लगा ले हूँ, हो गए हूँ तैयार। कपड़ा लत्ता ले बर आए हन दुकान में, अविरल बर हो गए अउ दो तीन ले डले हन। अभी जाबो, अब देखो कहाँ जात हन। जात हन। भैया के शॉप में, भैया ला देख लेवो। तो एकरो दुकान में आप मन आहू। तो ये हरे रितेश कलेक्शन, गोल बाजार में हवे, आप मन हा जरूर विजिट करहू। काबर कि मैं तो भाई अपन घर में जो भी शादी के हे कपड़ा, वो यहाँ से अभी ले हूँ, तो मोला तो बहुत अच्छा लागिस हे, तो आप मन भी एक बार विजिट करहू। शॉपिंग ला दे बहुत ज़्यादा है। समोसा है, समोसा छः पीस पैक कर दो। तो देख सकत हो, हमन ह लाए हन समोसा। तो अभी मैं खाहूँ समोसा, गर्मी बहुत लागत हे, तो कूलर के सामने बैठे हूँ। हो, मैं आ गए हूँ बाजार ले, अउ मैं बनावत हूँ अभी खाना। सब्जी में बनत हे, आज हमर घर का साग बनत हे, आलू भाटा के। तो फिर चलो। मम्मी, आओ ना, एक चीज दिखाओ। ले, अविरल का चीज दिखाना चाहत हे? आज अविरल तो हमर मन साथ बाजार नहीं गे रहिस हे, काबर कि ओला बाजार जाना बिल्कुल अच्छा नहीं लगे। ये रहा। अच्छा, अच्छा। त जैसे कि आप मन जानत हो, गर्मी ह बाढ़ गे हे, त ए मेर आ गे हे दू ठन एसी, काबर कि घर म आही बहुत झन सगा। तो फिर मोर आलू भाटा जरत होही, मैं जल्दी से देख लेथव संगवारी हो। आलू एमे भुंजावत हे। तो आज के ब्लॉग में एदे भाटा ला काट के रखे हूँ, खरबूजा भी काटहूँ। तो आज के ब्लॉग ला मैं यही मेर एंड करत हूँ। कइसना लगिस हे मोला कमेंट करके जरूर बताए करव कि कइसना लगिस हे अउ का का मैं आप मन बर ला सकथव। फिलहाल तो अभी तो तैयारी में मैं व्यस्त हूँ, और ओकर बाद में शादी में, तो शादी के वीडियो क्लिप तो आप मन साथ मैं ह साझा करबेच करहूँ। ओकर अलावा अउ का चीज़ आप मन ला दिखा सकत हूँ, घुमा सकत हूँ, जरूर बताहू। तो फिर मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। तो आज के लिए जय जोहार, बाय बाय।